माँ बच्चों की जाँ होती है, माँ बच्चों की जाँ होती है। वो होते हैं किस्मत वाले, वो होते हैं किस्मत वाले, जिनकी माँ होती है। कितनी भोली है, कितनी सुंदर है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ। माँ के तो शब्द ही, मतलब माँ बोले से ही दिल भर जथे। ओकर कोई और छोर नहीं है, जैसे ऊपर में प्रेम, ये ऐसी चीज हरे जेला आज के समय में नाप तोल के आजकल प्रेम करथे, पर एक प्रेम ऐसे होथे जेला कभू कोई नाप तोल के नहीं कर सके, वो हरे माँ के प्रेम। अउ आज मदर्स डे हरे, मतलब मातृ दिवस हरे। अउ मातृ दिवस के अवसर पे आज हमर मन साथ एक छत्तीसगढ़ के एक ऐसे महिला हवय, जेला नाम तो आजकल सब जानथे, ओला आप मन भी जानत हव, ओला कोई बताए के मोहताज नो हरे। हमर मन साथ अभी जुड़े हवे छत्तीसगढ़ के अभिनेत्री मोना सेन जी जुड़े हवे हमर साथ में। जय जोहार मोना जी, आप मन ला बहुत बहुत स्वागत है आप मन के। आप मन ला सबसे बड़ी बधाई, Golden Book of World Record में आप मन अपन नाम दर्ज करा चुके हवो, तो आप मन ला कैसे लगत अभी? स्वाभाविक है, बहुत अच्छा लगही कि ये बहुत बड़े अचीवमेंट है मोर लाइफ के। अउ मतलब मैं सोचे नहीं रहूँ कि अतका बड़े हमन ला अवार्ड से सम्मानित करी करके। हमन तो एक छोटे से चीज़ के लिए स्टार्ट करे रहेन कि बेटी मन ला आगे कैसे बढ़ाना है, ओमन ला कैसे ढंग से ओकर माता पिता ला हम प्रोत्साहित करन, एकर लिए हमन एक अभियान चलाए रहे हन। हाँ। तो अच्छा लगत हे भी कि हमला वर्ल्ड रिकॉर्ड में दर्ज कर दिए हैं। अच्छा, तो वो मुहिम ला आप मन बताओ दर्शक मन ला पूरा। तो मैं गाँव जाऊँ तो देखूँ कि छोटे छोटे लइका मन सिंदूर भरा हे, लइका मन ला पा हे। हाँ। और मैं देखूँ, मतलब, मंच से तो बड़ा तकलीफ हो यार, इतना जल्दी माता पिता शादी काहे कर देते हैं? हाँ, थोड़ा कुछ ओमन ला पढ़ा दे, लिखा दे या ओकर पैर में खड़ा करा देतिस। तो हालांकि मैं मंच के माध्यम से बोलूँ भी कि यार, इतना जल्दी शादी मत करो, कोई ना कोई ओमन ला ऐसे शिक्षा दो, जेमे वो अपन पैर में खड़ा हो जाए, स्वावलंबी बन जाए, सक्षम हो जाए बेटी मन ह। हाँ। ऐसे टाइप के मैं ह करे हूँ। तो अब काहे ओला हम घर घर तक तो नहीं पहुँचा सकन। हाँ। तो फिर हमर टीम ये सोचिस कि हमन ऑनलाइन एक कुछ ऐसे करन जे घर घर तक हमर बात पहुँच जाए। तो फिर मैं एक ठो वेबसाइट बनाया, themonasen.com। हाँ। फिर ओमे हमन एक फॉर्म बनाए, इसे तो बहुत मेहनत लगे, काबर आजकल ये के जमाना है, मीडिया के जमाना है, हाँ। सोशल में कितना ज़्यादा फ्रॉड भी होथे। ये बात ला लेके हमन ह एक बढ़िया अच्छा से फॉर्म बनाएन, ओमे ये करेन कि ऊपर में माता पिता का नाम, फिर बेटी के नाम, फिर ओकर मोबाइल नंबर, तब वो फॉर्म सबमिट होही ओकर जिला के साथ। अच्छा। और ओमे ये रही कि माता पिता संकल्पित होए कि मैं अपने बच्चे को पैर में खड़ा करूंगी, उसके बाद शादी करूंगी, उससे पहले मैं उनको शादी के लिए प्रेशर नहीं करूंगी। हाँ। ऐसे वो फॉर्म ला हमन बनाएन। मतलब ये मुहिम ह पूरा ऑनलाइन प्रक्रिया में ही होइस हे। हाँ, ऑनलाइन। हमन ओकर एक टैगलाइन देन कि बेटी है तो दुनिया है, उन्हें नए सफर का मौका दो। हाँ। ये मतलब हमन टैगलाइन देन। तो फिर ओमे जैसे वो फॉर्म फिलअप होतिस तो ओला एक प्रशस्ति पत्र मिली, प्रमाण पत्र मिली माता पिता ला, हाँ, कि कांग्रेचुलेशंस, आपने ये संकल्प पत्र भरा। तो एला हमन ह 4 तारीख के स्टार्ट करेन, 4 मई के। हाँ। तो स्टार्टिंग में तो बहुत झन ला समझ ही नहीं आए कौन क्लिक करही। आजकल तो इतना सारा लिंक आ गए कि गाँव मन में ऐसे भी होथे ना कि ऑनलाइन ओमन जाने नहीं। जाने नहीं, हाँ। लेकिन अब का है कि मोना सेन भेजत हे, जेकर 2-2.5 लाख फॉलोअर्स हे, हाँ। मोना भेजे, देखना चाहिए यार। एक हो गए तो एकर वजह से शायद तो 4 तारीख के भरेन हमन, 8 तारीख तक 60,000 फॉर्म फिलअप होइस हे। हाँ। यही हरे वर्ल्ड रिकॉर्ड। हाँ। अच्छा, तो आप मन मोला ये बताओ, जैसे ये जो आप मन हा ऑनलाइन फॉर्म भरवाओ सब झन ला कि एकर बर, पूरा मुहिम बर, हाँ। तो एकर से बेटी मन हा सुरक्षित होही? देखो, हमर काम है एक कदम आगे बढ़ना, जितना ज़्यादा लोगन ला जागरूक करना। घर बैठे रहबो तो का मतलब है? तेकर ले अच्छा अगर हमर दिमाग में, मैं तो शुरू से बेटी मन के लिए काम करत हूँ ना, कि मतलब बेटी कैसे आगे बढ़े। मैं अपन समाज के प्रदेश अध्यक्ष हूँ, हाँ। तो ओकर ऑलरेडी पढ़ाई लिखाई के जो भी खर्चा होथे, जे माँ बाप नहीं सके, हाँ। तो ओला भी मैं ह करत हूँ। तो मोला लगथे यार, बेटी मन ह अगर सिलाई, कढ़ाई, बुनाई, पार्लर के काम या मेकअप के काम, कुछ भी करके अपन पैर में अगर खड़ा होथे, ओकर बाद अगर ओकर शादी होथे, तो आप मान के चलो, ओकर ससुराल में कोई भी परेशानी आही, तो बेटी खड़े हो जाही। हाँ, और अब सोचो ना, अगर वो बेटी कहीं नहीं सीखे, और घर में ओकर ससुराल में कुछ बहुत विषम परिस्थिति आगे, पतिच नहीं है या कुछ हो गए, काय करी, बर्तन मांजे जाही ना। हाँ। तो ये बहुत बड़े मुद्दा है और ज्वलंत मुद्दा है। हाँ। तो हम ये नहीं सोचन कि बेटी कतका का है, हमर काम है अच्छा काम करो, ओकर रिजल्ट के आप चिंता मत करो। अब आप मन मोला ऐसे बताओ कि जैसे लड़का लड़की आजकल के जमाना में अभी भी, हाँ। भले तो किथे मॉडर्न जमाना बन गए हवय, तभो ले आजकल लड़का लड़की में अब्बड़ फर्क दिखथे, है ना? आप मन हे लड़का लड़की म अंतर ला आप मन कौन सा नजरिया ले देखथो? काहे के फर्क यार, बेटी और बेटा कोई अलग थोड़ी है, एके माँ के पेट से दोनों जन्मे हवे, ओला कैसे फर्क कर सकथे? कुछ बहुत निगेटिव व्यक्ति होही जो इसे सोचत होही, पर आज के समय में मीडिया में देखो, बेटी मन भी आगे बढ़त हे। मैं जो भी काम करूँ, ग्रामीण एरिया के लिए करूँ। शहर में तो IAS, IPS कुछ इसने चंद बच्चा मन बनत, लड़की मन के हवाई जहाज चलात हे। लेकिन गांव में आज भी आप देखो कि समाज के परिस्थिति की वजह से, माता पिता के परेशानी की वजह से बेटी के फट ले शादी कर देथे, हाँ। है ना? एकर वजह से फिर ये मुहिम ला हमन ह चलाए हन। कई झन तो बस पढ़ावत हे, 12वीं पढ़ा देन, तहन बस शादी कर दे, तो 10वीं पढ़ा दो, शादी कर दो। हाँ, एकर सेती बेटी मन ला कुछ भी सिखाओ यार। हाँ। अंत में नहीं तो अच्छा पढ़ाओ ताकि वो अपन वहाँ जाके कोचिंग चला सके। और जैसे ये संकल्प पत्र ला, एक ऐसे जो हम गांव के महिला मन ह, कैसे मतलब एला प्रभाव, ऐसे रिएक्शन कैसे रिस आप देखो, आज के जमाना में गांव-गांव में मोबाइल है और सब चलात हे। सब ला इंस्टा आ जाथे, हाँ। सब ला ट्विटर आ जाथे। रील्स, देखो, रील्स के जमाना कतका बढ़ चुके हैं आज के डेट में। हाँ। रील्स इतना बढ़त है कि एक गोबर थापत थापत भी वो ह रील्स बनावत हे। एक मकान बनात हे, वो रेजा कुली मन घलो रील्स बनात हे। हाँ। तो ये तो बहुत स्वाभाविक चीज है कि एमे कोई बहुत कठिनाई नहीं होइस हे। और जैसे अभी जैसे शिक्षा क्षेत्र में लड़की मन बहुत कम हेबे, कम पढ़ावत हेबे, तो एकर बर का किहू आप मन कि वो मन सिर्फ लड़का लड़का मन के ज्यादा नाम दिखथे शिक्षा क्षेत्र में? आज भी क्लास में लड़का के ज्यादा संख्या ज्यादा रहिथे, लड़की के संख्या कम। नहीं, मोला तो ऐसे नहीं लगे। बेटी मन ला माँ बाप मन पढ़ावत हे, अच्छा से पढ़ात हे। मैं तो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ब्रांड एम्बेसडर हूँ, तेकर वजह रेशियो निकालथों गाँव में जाके, तो देखथों कि बेटी मन ला अच्छा शिक्षा देत हे। और अभी भी आपके चैनल के माध्यम से कहूँ कि बेटी मन ला विशेष रूप से ज़्यादा से ज़्यादा पढ़ाओ आप। हाँ, जैसे त आज हरे मातृ दिवस हरे, हाँ। त आपके नज़र में माँ का हरे? माँ के तो शब्द ही, मतलब माँ बोले से ही दिल भर जाथे। ओकर कोई और छोर नहीं है, जैसे ऊपर में आसमान के कोई और छोर नहीं, नीचे में माँ के कोई और छोर नहीं। ओकर चरण में जन्नत है, कथे माँ के पाँव में कि दुनिया सब रूठ जही, दुनिया के, संसार के हर आदमी रूठ जही। माँ ही एक ऐसे है जो अपन, वो बच्चा कुछ भी करके आए, कहीं करे, लेकिन वो ओला अपन गोदी में पाली। तो माँ एक प्रकार से साक्षात ईश्वर है। आप मन अभी इतना कामयाब हो चुके हो, इतना अच्छा अच्छा जगह में अभी आप मन ला गोल्डन बुक अवार्ड का अपन नाम दर्ज करा रहे हो, आप मन तो अभी तक शादी काबर नहीं करे हो? मैं तो काफ़ी, अब तो डोकरी हो गई हूँ। अब समय ज़्यादा हो गए है और मने नहीं रहिस हे कि मोला शादी करना है, या मोला ऐसे लगे कि यार समाज में पैदा होए हूँ, मनुष्य जीवन भगवान मोला दिए है तो कुछ अच्छा काम कर लो। शादी करना, बच्चा पैदा करना कॉमन सी बात है। जानवर घलो वही हरकत, वही काम करत है, मनुष्य भी, हम सब वही कर, लेकिन ये प्रकृति नियम है कि शादी होना चाहिए। बट मोला इसे लगिस कि जीवन मिले है तो कुछ अच्छा करके मरो। तेकर सेती ही मैं ह नहीं करे हूँ शादी। और शादी नहीं करे हूँ तो एकर कारण ये है कि मैं बहुत टाइम समाज ला दे पात हूँ। हाँ। अपन बताओ कि हमर समाज में अभी कैसी का का बुराई हवे जेला हमन ला दूर करे के जरूरत हवे? वो सब ला सब पता है। आप एक कदम बस आगे बढ़ाओ कोई भी काम के लिए। समाज में तो लाखों बुराई है, हाँ। ओकर पीछे अपन नहीं भागन। हाँ। हम ओकर लिए कितना अच्छा कर सकथन, ये ज्यादा हमर लिए मायने रखथे। त आप मन अब गाना भी अतेक सुंदर गा डरथो, मैं अभी आप मन ला गुनगुनावत सुने हो, त हमर दर्शक मन ला माँ बर, माँ शब्द बर एक गाना तो बनथे। माँ बच्चों की जाँ होती है, माँ बच्चों की जाँ होती है, वो होते हैं किस्मत वाले, वो होते हैं किस्मत वाले, जिनकी माँ होती है। कितनी भोली है, कितनी सुंदर है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ। ये जो दुनिया है, ये बन है कांटों का, तू फुलवारी है, ओ माँ, ओ ये गाना तो सबके प्यारा हरे, चाहे वो लड़का हो के, हाँ, एकदम इमोशनल, सीधा दिल ला छू देथे गाना। हाँ, एकर आगे तो कोनो शब्द कम पड़ जाही फिर। हाँ, ये गाना पर। तो ये गाना जब भी मैं गाता हूँ तो कभी दिल से, मतलब, एहे से गा नहीं पाऊँ, सुर नहीं जमे, एमे ना मैं खुद भर जाता हूँ। तो मोर आवाज इसने लड़खड़ा जाथे। हाँ, काहे कि इतना प्यार भरे गाना है माँ बर जो हरे, तब एक ही दिन तो हमन माँ बर गाना नहीं गा सकन, वो तो सब दिन बर ओकर गाना हरे। माँ के लिए, पूरा दिन माँ के लिए, एक दिन कोई मदर्स डे नहीं मनाना चाहिए। हालांकि है एक विशेष पर्व, मना देथे, बट माँ के दिन रोज है। हाँ। जैसे हमर राजनीति में महिला मन बर कतेक नेतृत्व होना चाहिए? मतलब आजकल राजनीति में ज्यादातर घर में कहिथे कि नहीं, तुमन लड़की हरो, है ना, राजनीति में मत जाओ, का करहू ओमा? नहीं, जावत है, बहुत महिला है, बहुत। देखो, आज हमला ना पॉजिटिव ला देखना चाहिए, निगेटिव कतका है, ओला पूरा आप छोड़ दो। आपके में हुनर है तो आप आगे बढ़ो ना, कौन रोकही आप ला? लेकिन थोड़ा सा माता पिता के सपोर्ट होही ना, तब बेटी मन आगे बढ़ जाही। हमर कहे के अर्थ ये है कि बेटी बहुत कुछ करना चाहत है, बेटी में बहुत ज्यादा जज्बा है, बट वो पारिवारिक, माता पिता, समाज, ये वो मन ला सपोर्ट करे तो राजनीति में भी आगे बढ़ सकते हैं, नो डाउट। अउ जैसे लड़की मन ला आजकल की गाँव-वाँव में ज्यादा मतलब पढ़ाई लिखाई बर नहीं करी, तो आप मन का कहिहू कि सबसे पहले एक परिवार मन ला लड़की बर का करना चाहिए कि ओमन आगे एकदम अच्छा से पढ़ सके, बिना झिझक के हर चीज अपन मन से कर सके ओमन? वही ले तो बतात हों ना, आजकल नहीं, कुछ भी सोचना नहीं है, माँ बाप के ऊपर है। बेटी छोटे तो आप अच्छा संस्कार दो ना। आप ला काबर लगथे कि बाहर खराब है, दुनिया है खराब। हाँ। पर आप तो संस्कार दो भाई, आप तो अपन बेटी ला सही शिक्षा दे दो, तो काहे प्रॉब्लम होही? बहुत अच्छा भी है। और जैसे आजकल छत्तीसगढ़ में बस एक ही ठन मतलब महिला मन ला परेशानी होवत हे शराब के सेती, जे मन ह घर में अतिक परेशान हो गए हवे अपन घर से कि मतलब शराब हे तो हमन पूरा पीड़ित हो गए, बहुत झन मन भी बहुत प्रताड़ित भी होवत हे। तो ये बात पे आप का विचार? भैया, ये मन तो कसम खाए रहिन हे कि हमन गंगा जल के कसम खाथन, शराब ला बंद करबो। नहीं कर सको तो मत खाओ कसम, फट ले कसम खा लेव। और खा के भी आज हमर जनता मन के साथ, महिला मन के साथ आप नाइंसाफी करे हो, तो ये अच्छा बात नहीं है। या तो आप बोलो शराब चलेगा, शराब बिकेगा, आपको जिताना है जिताओ। ऐसे नहीं के कसम खाइन अउ नहीं करिन हे। शराब बहुत घटिया चीज है, गलत चीज है। ये नारी के प्रभाव पड़थे, पूरा परिवार ला प्रभाव पड़थे, घर पूरा बर्बाद हो जाथे। नशा तो बिल्कुल नहीं करना चाहिए, नशा के तो मैं सख्त खिलाफ हूँ। अच्छा, तो आप मन जो ये मुहिम निकाले रहे हो, 4 से 9 मई तक बस रहिस हे, तब एकर आगे आप मन अउ कुछ सोचे हवो? अभी ये मुहिम ह चलतेच हवे, लेकिन ये है कि हाँ, कि ये मुहिम ह चलत हवे, अउ आगे अउ बहुत प्लान करबो हमन ह। हमर जो टीम है, वो मन ह एमे काम करत हे। अभी तो बस सेलिब्रेट में ही चलत हे, जगह जगह जात हन, बहुत सारा इंटरव्यू होथे, बहुत सारा पार्टी देथे, समाज के सब प्रमुख मन आके हमन ला बधाई वगैरह देवत हे। तो अभी मुहिम है, आगे अउ अच्छा काम करबो। आप मन ला ऐसे एक ठन नहीं, तो आप मन ला तो अउ कई ठन भी सम्मान प्राप्त होए, जैसे नारी शक्ति, निर्भया सम्मान अउ मिनी माता सम्मान। तो ये मन आप मन ला जब मिलिस हे, तो कैसे लगिस आप मन कि आप मन समाज बर कुछ अच्छा करत हो, आगे बढ़ते? मोर ना शुरू से ही इच्छा रहिस हे, जितना सम्मान मिले, माता कौशल्या, माता अहिल्या, माता वो, सॉरी, क्या बोलते हैं, मिनी माता अवार्ड, जो मोला 2014 में मिलिस हे, निर्भया सम्मान, छत्तीसगढ़ के बेटी सम्मान, तो ये मोर काम की वजह से मिले। यूं ही कोई घर में आके कोई ला अवार्ड नहीं मिले। हाँ। आप निकलो, आप ओकर लिए काम करो और तोर नियत अच्छा होना चाहिए। हम कोई भी काम करथन तो बहुत नेक नियत से निकलथन घर ले। हाँ, माँ के पाँव परबो, हमर साईं बाबा के पाँव परथन और कथन कि जो भी काम करबो भगवान, वो अच्छा रहे, निस्वार्थ रहे। तो हम निस्वार्थ काम करत हन, तो शायद ये अवार्ड मन मिला तो बढ़िया लागत। बताओ, के ठन अभी तक सम्मान मिल चुके हवे? अब मतलब एक बार ओती नजर घुमाहू तो पूरा अवार्ड से भरे हुए हैं। हाँ। और पूरा दू ठक हमर, का बोलना चाहिए, दीवान में अवार्ड भरे हे। अच्छा। भिलाई में मोर घर है, उहाँ मोला बहुत अवार्ड मिले हवे। मतलब रखे बर जगह नहीं पाए। नहीं, जगह नहीं है। ये जनता के प्यार है, लोगन के प्यार है। हाँ। कि मोला बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिले हे 10 साल पहली, हाँ। बेस्ट एंकर के अवार्ड मिले, बेस्ट, बहुत सारा। मैं राज्यपाल से पुरस्कृत हूँ स्काउट गाइड में। हाँ। मैं गाइड कमांडर भी रह चुके हूँ। अच्छा। तो अवार्ड तो मोला भगवान के दया से बहुत ज्यादा मिले। जैसे आप मन अतेक अकन तो गांव घूमे हो, आप मन ला सब प्रदेश में बुलाइस हो, अतेक जगह में सम्मानित करे बर बुलाइस हे, तो देखे हो तो गांव में कैसे रहिस हे सब जन, महिला मन कैसे रहिथे? आज भी वही चाहत हे। ये उम्र में भी आज मोर कलाकारी लाइन 27 साल हो गए, लेकिन आज भी जनता के जो प्रेम मैं देखथों, कई बार आँखी भी भराथे। सेल्फी के लिए लोग बहुत भीड़ लगाथे। खासकर महिला मन के रुझान मोर प्रति ज्यादा है। जब आप मन कोनो कार्यक्रम में जाथो तो सब झन कतेक जोर से आप मन ल चिल्लाथे। हाँ, बहुत ज्यादा जोर से चिल्लाथे भी और हल्ला भी करथे। तो ये जो मोर कलाकारी के जो जर्नी है, वो अभी तक बरकरार है, बिल्कुल 1% कम नहीं होए है कि चल वो जमाना म अतका मोना प्रोग्राम देत रहिस, तो आज भी ओतकी पब्लिक के प्यार मोला मिलथे। अभी आप मन अउ का सोचेंगे, आप मन के कोई एक अच्छा उद्देश्य होही जो आप मन एकदम ओला पूरा करना ही चाहत हो अभी एक मेन? मोर उद्देश्य ऐसे कुछ तो बहुत कुछ दिमाग में रहिथे, लेकिन मैं सोचता हूँ जेला मैं कर पाऊँ, जहाँ तक मोर औकात है। औकात के अर्थ है कि भाई बड़ा का सोच लेबो, एकदम बड़े। मन बर का सोचे? बस ये है कि जितना अच्छा हो ओकर लिए काम करे के प्रयास करहूँ मैं। जैसे ककरो रोजगार के लिए अक्सर मैं देखता हूँ बहुत जल्दी कोई के पति खत्म हो गए, घर चलाने वाला नहीं है, परिवार चलाने वाला नहीं है, तो हमन अपन सामाजिक दृष्टिकोण से ओकन के मदद करथन। हाँ। ओमन ला कहीं ना कहीं अटैच करे के कोशिश करथन। और मैं ना पुरुष के लिए उतना मोर दिमाग नहीं चले, नौकरी लगाना है, तो बेटी मन के लिए अवश्य चलही और मैं ओकर लिए मेहनत भी करथों। जी। जैसे आप मन देखे हवो कि मोना सेन जो अतेक अकन सम्मानित से भी प्राप्त होए, वो मतलब अभी Golden Book of World Record में भी अपन नाम दर्ज करा चुके हवे। ओमन ला गिनती नहीं हवे कि ओमन ला अभी तक कतेक अकन सम्मान मिले हवे। अउ आज जो हमर मातृ दिवस हवे, तेकर अवसर पर भी ओमन कतेक सुंदर हमन ला गीत सुनाइस हवे। अउ ओमन अपन मुहिम के बारे में घलो बताइस हवे कि ओमन हा ऑनलाइन के जरिए सब बेटी मन बर का करत हवे। त आप मन भी जानो अउ का होथे समझो ए चीज ला।